اسلام میری جان ہے، یہ عزم کا پہاڑ ہے، یقین کی چٹان ہے، میری مدد کے واسطے اے قافلہ عوام کا۔ اب ہم سب بیدار ہیں اور ہمارے سامنے ایک شاہراہ ہے، وہ قوت کی، اتحاد کی، قوت کی، محنت کی، اور ہم تازہ دم ہو کر آگے بڑھ رہے ہیں۔ تو میرے عزیز دوستو، جہاں تک سرمایہ داروں کا سوال ہے، اب آپ دیکھ سکتے ہیں کہ جو بڑے بڑے کارخانے ہیں، بینکوں کے ادارے، انشورنس کمپنی کے ادارے، وہ اب قوم کی ملکیت ہے۔ ہماری قومی زندگی میں انقلاب آ گیا ہے۔ ہم اپنے کھیتوں میں محنت کے بیج بو کر بھوک کی فصل نہیں کاٹیں گے۔ میری پوری کوشش ہے کہ آپ غریبوں کی طاقت بڑھے، آپ غریبوں کی طاقت بڑھے گی تو پھر اس میں ملک کی طاقت بڑھے گی، ملک کی طاقت بڑھے گی۔ اور کیسے بڑھے گی غریبوں کی طاقت بڑھے گی جب زرعی اصلاحات ہوں گے۔ زرعی اصلاحات ہو چکے ہیں۔ اب ہم وہ فصل کاٹیں گے جو ہماری بھوک کا خاتمہ کر دے گی۔ قسمت کھلی دہقان کی، قسمت کھلی دہقان کی، عزت بڑی انسان کی۔ صدیوں سے جو سینچا کیا وہ کھیت اب اس کا ہوا، صدیوں سے جو سینچا کیا وہ کھیت اب اس کا ہوا۔ فصلوں پہ اس کا راج ہے، محنت کا سر پہ تاج ہے، فصلوں پہ اس کا راج ہے، محنت کا سر پہ تاج ہے۔ دولہا بنا پھرتا ہے وہ، راجا بنا پھرتا ہے وہ، اب پیٹ بھر کے کھائے گا، اب پیٹ بھر کے کھائے گا۔ جو بوئے گا سو پائے گا۔ قسمت کھلی دہقان کی، قسمت کھلی دہقان کی، عزت بڑی انسان کی۔ قسمت کھلی دہقان کی، قسمت کھلی دہقان کی، عزت بڑی انسان کی۔ قسمت کھلی دہقان کی، قسمت کھلی دہقان کی۔ انقلاب زندہ باد۔ وقت بدل چکا ہے، وقت کی رفتار بدل چکی ہے، وقت کی سوئیاں آگے کو چلتی رہیں گی۔ ہم وقت کی رفتار کا ساتھ دیں گے، انقلاب بڑھتا جائے گا۔ پہلے میں آپ کو کہتا تھا کہ ہم لائیں گے انشاءاللہ تعالی، اب میں آپ کو یہ دعویٰ سے کہہ سکتا ہوں کہ تبدیلی آئی ہے، اور آپ دیکھیں گے اس کے نتائج۔ کیا آپ نہیں کہہ سکتے کہ مزدوروں کی زندگی میں تبدیلی لائی ہے؟ اپنی مشینیں اپنے مل ہیں، صبح و شام چلیں گے، اپنی مشینیں اپنے دل ہیں، صبح و شام چلیں گے۔ ہیا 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 ہیا۔ ہاتھوں کی ریکھا بدلے گی جب گودام بھریں گے، ہاتھوں کی ریکھا بدلے گی جب گودام بھریں گے۔ مال بکے تو اس بکری میں ہم بھی شامل، بھیا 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 ریل کا پہیا چلا رے بھیا، ہیا بھیا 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 ریل کا پہیا چلا رے بھیا، ہیا بھیا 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 بھیا۔ اپنی ہمت اپنی محنت بگڑے کام بنا دے بھیا، بھیا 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 ریل کا پہیا چلا رے بھیا۔ مزدوروں خوش رہو، میں نے جو کچھ کیا ہے کچھ نہیں کیا ہے، جو کچھ کیا ہے کچھ نہیں کیا ہے، تھوڑا وقفہ دو اور کچھ کروں گا، ہاتھ باندھ کے کہتا ہوں بہت کچھ کروں گا۔ انقلاب کی روشنی پھیل گئی ہے، صنعت میں انقلاب آ گیا، زراعت میں انقلاب آ گیا۔ تعلیم کیوں نہیں تھی؟ علم جیسی چیز، اس سے بھی آپ کو محروم رکھا، اس کا بھی انکار تھا، تو پھر آزادی کی کون سی ضرورت ہے؟ کیا جہالت میں کون سی آزادی ہوتی ہے؟ جہاں جہالت ہے
वहां आजादी के कौन से फल लोग खा सकते हैं? ये आपके वक्त में अब 4 साल के अंदर ये चीजें हुई हैं। आज मैंने एक आवाज सुनी है जो मेरे वीरानों में सदाए उम्मीद बनकर गूंजी है। अब कोई बच्चा इल्म की दौलत से महरूम नहीं रहेगा, क्योंकि इब्तदाई तालीम लाजमी करार दी गई है। अब कोई तालिबे इल्म फीस न होने के सबब स्कूल से दूर नहीं रहेगा, क्योंकि मैट्रिक तक तालीम मुफ्त दी जाती है। ये रोशन चेहरे मेरे रोशन मुस्तकबिल की जमानत हैं। सूरज की रोशनी दिन ढले खत्म हो जाती है, शमा की रोशनी सूरज निकले तो मान पड़ जाती है। एक ही रोशनी है जो हमेशा अपना उजाला फैलाए रहती है, और वो रोशनी इंसान की अक्ल की रोशनी है, एहसास की रोशनी है, शऊर की रोशनी है। हाँ, मुझे मालूम है कि रिजत पसंद जमायतों ने कहा था कि ये तो लादीनी है, ये तो इस्लाम के खिलाफ है, ये लोग नमाज नहीं पढ़ते, ये लोग रोजे नहीं रखते, ये लोग ऐसे हैं कि पाकिस्तान को तबाह कर लेंगे क्योंकि ये इस्लाम के दुश्मन है। मैंने शुरू से कहा था, और हमारी जमात कहती है कि सबसे पहला असूल हमारा है कि इस्लाम हमारा दीन है। एक हूँ मुस्लिम हरम के पास बानी के लिए, नील के साहिल से लेकर ताब खाके काशगर। के रहने वाले लोगों, आपको कहा गया था कि भुट्टो शिमला गया है, और शिमला में भुट्टो ने जरूर कोई खुफिया मुआहदे किए होंगे, और 4 साल ये कहते रहे आपको। ये कैसे गया था? ये इसके हाथ तो खाली थे। ये किस बारूद के साथ गया था? ये किस तोप के साथ गया था? ये किस बंदूक के साथ गया था? तो ये शिमला का मुआहदा कैसे करके आया कि जंगी कैदी भी हमें मिले, जमीन भी आजाद हो, और कश्मीर के मसले पर हक के खुद इरादियत पर फैसला हो? ये कैसे हो सकता है? तो ये जो नाअहल थे, ये लोग जो बेचने वाले लोग, सियासतदान, जिन्होंने अपने जमीर को बेचा, अपनी आजादी को बेचा, इन्होंने समझा कि मैं भी बेच कर आऊंगा, लेकिन इनमें और मुझ में फर्क था। मैं अवाम का नुमाइंदा था। अगर आपको कोई शक और शुबा है तो मैं आपको यकीन दिलाने चाहता हूं कि हमारे तरफ से हम मुकम्मल पूरी तैयारी कर रहे हैं पाकिस्तान की दिफा के लिए। कोई गुंजाइश नहीं रखी है, पूरी कोशिश हो रही है हम अपने मुल्क के दिफा के लिए। कहां से भी जारियत हो हम उसके लिए तैयार हैं, किधर से भी जारियत हो हम तैयार हैं। अब वो लोग जो कहते हैं कि जी हम जमहूरियत चाहते हैं, कहते हैं कि जी वो तो कि जी ये पब्लिक मीटिंग में जाके लोगों की राय लेता है, लोगों की राय लेता है। तो मैं लोगों की राय नहीं तो क्या जानवरों की ले रहा हूं? उसका मतलब ये है जो फटे हुए कपड़ों के साथ बैठे हुए हैं उनके लिए उनको इज्जत नहीं है, नफरत है। ये लोग जो कहते हैं कि मैं लोगों की राय लेता हूं और उसकी खिलाफवर्जी करते हैं, वो जमहूरियत के दुश्मन है, वो गरीब आवाम के दुश्मन है। क्या मैं लोगों की राय लूं कि न लूं? मेरे दोस्तों और भाइयों और बहनों, जब हर चीज की कीमत बढ़ गई और महंगाई दिन ब दिन बढ़ती गई, तो आपने अपना हौसला बुलंद रखा और आपने देखा कि ये जो तकलीफ है ये सिर्फ पाकिस्तान की नहीं है, ये सारी दुनिया की तकलीफ है। सारी दुनिया इस बुरान से गुजर रही है और ये महंगाई हुई है। ये नहीं कि हमारी पॉलिसी गलत रही है, ये अगर हमारी पॉलिसी गलत रहती
तो आप कह सकते कि कसूर हुकूमत का है। ये दुनिया के इक्तिसादी बुहरान का दारोमदार है। इसलिए इसी मुल्क में, हमारे पाकिस्तान में, हमें कोशिश करना चाहिए कि जितनी भी हम जित कफील हो हमारे लिए मुफीद होगा। कीमतें भी मामूल पर आती जाएंगी और ये महंगाई का मर्ज भी किस बहुत ही हद तक काबू पा जाएगा, बहुत ही हद तक। वक्त एक दरिया है जो माजी को साथ लिए मुस्तकबिल की तरफ बह रहा है। जो कुछ अपने किनारों पर देखता है उसकी कहानी उसको अजबर याद रहती है और उसकी मौजों के शोर में सुनने वाले कान वो कहानी सुनते हैं। लहरों लहरों एक कहानी दरिया कहता जाए, लहरों लहरों एक कहानी दरिया कहता जाए। उसे न कोई रोक सके, उसे न कोई रोक सके जो आगे बढ़ता जाए। लहरों लहरों एक कहानी दरिया कहता जाए। हमने मंजूर करो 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 कह कह के मंजूर नहीं किया। अरे समझ जाओ लोगों, समझ जाओ। लेकिन एक दिन मंजूर करना पड़ेगा। ये भी बात सुन लो, एक दिन मंजूर करना पड़ेगा क्योंकि हकीकत है। लेकिन अगर हकीकत है तो फिर मंजूर क्यों करें हकीकत को? हकीकत को मंजूर करने की तो जरूरत ही नहीं होती, लेकिन हकीकत को तो मंजूर करना भी पड़ता है। अब सुन लो, समझ गए बात को? ये बात हमारे हाथों में छोड़ दे आप। सदा रहे कब एक ही मौसम, कब अंधियारा ठहरे। पतझड़ बीते सावन आए, रात कटे दिन निकले। वक्त वक्त का खेल है सारा, वक्त यही समझाए। उसे न कोई रोक सके, उसे न कोई रोक सके जो आगे बढ़ता जाए। लहरों लहरों एक कहानी दरिया कहता जाए। कौम की वहदत को भी कभी ख्याल करना है, आखिर कभी पाकिस्तान का भी ख्याल करना है। अगर हम सिर्फ यही ख्याल करें, सिंधी अलहदा है, पंजाबी अलहदा है, पठान अलहदा है, बलोच अलहदा है, तो फिर कहाँ जाके बात भी खत्म होगी। पाकिस्तान के लिए जदोजहद जो की गई थी वो सूबाइयत के लिए जदोजहद नहीं की गई थी, वो पाकिस्तान की कौम के लिए जदोजहद की गई थी, वो पाकिस्तान के गरीबों के लिए जदोजहद की गई थी। रंग रंग के बादल आए, जब जब सरसों फूले। नए दिनों का सूरज आके डाली डाली झूले। देख के खेतों की हरियाली मन हल्को रे खाए। उसे न कोई रोक सके, उसे न कोई रोक सके जो आगे बढ़ता जाए। लहरों लहरों एक कहानी दरिया कहता जाए। आज मैं बड़ी जुर्रत से ये ऐलान करता हूँ कि मैं ये ऐलान करता हूँ कि कानूनी तरीके से फौजदारी निजाम को खात्मा आज हो रहा है। फौजदारी निजाम का खात्मा आज से कोई सरदार न रहा पाकिस्तान में। सच्चाई की जो खबर है, धूप के साथ है छाँव। शहरों शहरों लहर नई है, जाग रहे हैं गाँव। छां उसी की है जो बढ़ के पहले पेड़ लगाए। उसे न कोई रोक सके, उसे न कोई रोक सके जो आगे बढ़ता जाए। मेरे भाइयों, मैंने आपको कहा था कि बुनियादी तब्दीली हम लाएंगे। मैं उस राह पर चल रहा हूँ, मैं उस रास्ते पर चल रहा हूँ। बुनियादी तब्दीली आ रही है, बुनियादी तब्दीली आती जाएंगी। सितारों से आगे जहां और भी हैं, वो जहां हमारी नजर में हैं, और उन तक पहुंचने के लिए हमको रहनुमाई भी हासिल है। अब हमारा फैसला है
کہ منزل پہ جا کے دم لیں گے۔ انشاءاللہ تیل بھی مل جائے گا۔ جب میں نے کہا تیل بھی ملا ہے تو خدا کے فضل سے تیل بھی مل جائے گا، کیونکہ نیت ہماری نیت ہے کہ ہم تیل چاہتے عوام کے لیے۔ سوال کرتے ہیں لمحے جواب ہیں ہم لوگ، سوال کرتے ہیں لمحے جواب ہیں ہم لوگ، نئی سحر کا نیا آفتاب ہیں ہم لوگ، نئی سحر کا نیا آفتاب ہیں ہم لوگ۔ کیونکہ ہم صحیح سوشلزم لانا چاہتے ہیں پاکستان میں، ہم قائد اعظم کا سوشلزم لانا چاہتے ہیں پاکستان میں، ہم غریبوں کا سوشلزم لانا چاہتے ہیں، ہم مسلمانوں کا سوشلزم لانا چاہتے ہیں پاکستان میں۔ یہ انقلاب ہے اور انقلاب ہے ہم لوگ، انقلاب ہے ہم لوگ، انقلاب ہے ہم لوگ، انقلاب ہے ہم لوگ، جو آئے راہ میں دیوار ڈھا کے دم لیں گے، یہ فیصلہ ہے۔ میرے ساتھیوں، یاد رکھو کہ ہم آپ کے ساتھ ہیں، آپ کے ساتھ رہیں گے، آپ کے مطالبوں پر چلیں گے، آپ کے امنگ پر چلیں گے، آپ کی مرضی پر چلیں گے، آپ کے اصولوں کی خلاف ورزی نہیں کریں گے، اور انشاءاللہ تعالی پاکستان کو ایک عظیم اور بلند مملکت بنا کے چھوڑیں گے۔ یہ فیصلہ ہے کہ محنت سے منہ نہ موڑیں گے، یہ فیصلہ ہے کہ ضدوں سے حد نہ چھوڑیں گے، قسم خدا کی یہ پیمان ہم نہ توڑیں